बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। वत्तूर तूर जो कसम। वकिताबिन मस्तूर ऐं उन लिखियल किताब जो। फी रक़्क़िन मंशूर जेको खुलियल सफ़न में आहे। वल बैतिल मअमूर ऐं बेतुल मामूर जो। वस्सक़्फ़िल मरफ़ूअ ऐं बुलंद छत जो। वल बहरिल मस्जूर ऐं भड़काए वेंदड़ समुंड जो। इन्न अज़ाब रब्बिक लवाक़िअ बेशक तुंहिंजे रब जो अज़ाब ज़रूर वाक़ि थियण वारो आहे। मा लहू मिन दाफ़िअ उनखे को टाइण वारो नाहे। यौम तमूरु अस्समाउ मौरा जंहिं ॾींहुं आसमान सख़्ती सां लुॾंदो। वतसीरुल जिबालु सैरा ऐं जबल तेज़ीअ सां हलंदा। फवैलु यौमइज़िन लिलमुकज़्ज़िबीन पोइ उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जी ख़राबी आहे। الذين هم في خوض يلعبون जेकी शुगल में खेॾी रहिया आहिनि। يوم يدعون إلى نار جهنم دعا जंहिं ॾींहुं उन्हनि खे जहन्नम जी तरफ़ सख़्ती सां धिकियो वेंदो। هذه النار التي كنتم بها تكذبون ही उहा बाहि आहे जंहिंखे तव्हां कूड़ो चवंदा हुयो। أفسحر هذا أم أنتم لا تبصرون पोइ शाही जादू आहे या तव्हांखे ॾिसण में नथो अचे। اصلوها فاصبروا أو لا تصبروا سواء عليكم إنما تجزون ما كنتم تعملون इन में दाख़िल थी वञो पोइ हाणे सब्र कयो या न कयो सभु तव्हां ते बराबरि आहे। तव्हांखे उन्हीअ जो बदिलो ॾिनो पियो वञे जेको तव्हां कंदा हुयो। इन्नल मुत्तक़ीन फी जन्नातिन व नईम बेशक परहेज़गार बाग़नि ऐं नेमतुनि में हूंदा। फाकिहीन बिमा आताहुम रब्बुहुम व वक़ाहुम रब्बुहुम अज़ाबल जहीम पंहिंजे रब जी अताउनि ते ख़ुशि थी रहिया हूंदा ऐं उन्हनि खे संदन रब बाहि जे अज़ाब खां बचाए वरितो। कुलू वशरबू हनीअन बिमा कुंतुम तअमलून पंहिंजे अमलनि जे बदिले में ख़ुशगवार नेमतूं खाओ ऐं पियो। मुत्तकीन अला सुरुरिन मस्फूफ़ा वज़व्वजनाहुम बिहूरिन ईन उहे बराबरि विछायल तख़्तनि ते टेक लॻाए वेठल हूंदा ऐं असां वॾनि अखियुनि वारियुनि हूरुनि सां इन्हनि जो निकाह करे छॾियो। والذين آمنوا واتبعتهم ذريتهم بإيمان ألحقنا بهم ذريتهم وما ألتناهم من عملهم من شيء كل امرئ بما كسب رهين ऐं जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं इन्हनि जी जंहिं औलाद ईमान सां गॾु इन्हनि जी पैरवी कई त असां इन्हनि जी औलाद खे इन्हनि सां मिलाए छॾियो ऐं उन्हनि वालिदैन जे अमलनि में कुझु कमी न कई। हर इंसान पंहिंजे अमलनि में गिरवी आहे। وأمددناهم بفاكهة ولحم مما يشتهون ऐं फल मेवा गोश्त जेकी उहे घुरंदा इन्हनि सां असां इन्हनि जी मदद कंदासीं।
يتنازعون فيها كأسا لا لغو فيها ولا تأثيم. जन्नती माण्हू जन्नत में अहिड़ा जाम हिक ॿिए खां वठंदा जिन में न का बेहूदगी हूंदी ऐं न गुनाह जी का ॻाल्हि. ويطوف عليهم غلمان لهم كأنهم لؤلؤ مكنون. ऐं इन्हनि जा ख़िदमतगार छोकिरा इन्हनि जे चौधारी पिया फिरंदा ॼण इहे लिकाए रखियल मोती आहिनि. وأقبل بعضهم على بعض يتساءلون. ऐं पाण में सुवाल कंदे हिक ॿिए ॾांहुं मुतवजे थींदा. قالوا إنا كنا قبل في أهلنا مشفقين. चवंदा बेशक असां उन खां पहिरियां पंहिंजे घरनि में डिॼण वारा हुआसीं. فمن الله علينا ووقانا عذاب السموم. सो अल्लाह असां ते एहसान कयो ऐं असांखे जहन्नम जे सख़्त गरम हवा जे अज़ाब खां बचाए वरितो. إنا كنا من قبل ندعوه إنه هو البر الرحيم. बेशक असां उन खां पहिरियां दुनिया में अल्लाह जी इबादत कंदा हुआसीं. बेशक उहो ई एहसान फरमाइण वारो महिरबान आहे. فذكر فما أنت بنعمة ربك بكاهن ولا مجنون. पोइ ए महबूब अवां नसीहत फरमायो पोइ अवां पंहिंजे रब जे फज़ल सां न अॻकथी कंदड़ आहियो ऐं न ई मजनून. أم يقولون شاعر نتربص به ريب المنون. बल्कि काफ़िर चवनि था ही शाइर आहे असां इन ते ज़माने जी गर्दिश जो इंतज़ार करे रहिया आहियूं. قل تربصوا فإني معكم من المتربصين. अवां फरमायो तव्हां इंतज़ार कंदा रहो पोइ बेशक मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार करण वारनि मां आहियां. أم تأمرهم أحلامهم بهذا أم هم قوم طاغون. छा इन्हनि जा अकुल इन्हनि खे इहो ई हुकुम ॾियनि था बल्कि इहे सरकश माण्हू आहिनि. أم يقولون تقوله بل لا يؤمنون. बल्कि इहे चवनि था त हिन नबी ही क़ुर पाण ई ठाहे वरितो आहे बल्कि इहे ईमान नथा आणनि. فليأتوا بحديث مثله إن كانوا صادقين. जेकॾहिं इहे सचा आहिनि त हिन जहिड़ी हिकु ॻाल्हि त पेश कनि. أم خلقوا من غير شيء أم هم الخالقون. छा इहे कंहिं शइ जे बग़ैर ई पैदा कया विया आहिनि या इहे पाण ई पंहिंजा ख़ालिक आहिनि. أم خلقوا السماوات والأرض بل لا يوقنون. या आसमान ऐं ज़मीन इन्हनि पैदा कया आहिनि बल्कि इहे यकीन नथा रखनि. أم عندهم خزائن ربك أم هم المسيطرون. या इन्हनि वटि तुंहिंजे रब जा खज़ाना आहिनि या इहे वॾा हाकिम आहिनि. أم لهم سلم يستمعون فيه فليأت مستمعهم بسلطان مبين. या इन्हनि वटि का ॾाकण आहे जंहिं ते चढ़ी करे इहे ॿुधी वठनि था. जेकॾहिं ईअं आहे त इन्हनि मां अहिड़ी तरह ॿुधण वारे खे का रोशन दलील आणणु घुर्जे. أم له البنات ولكم البنون. छा अल्लाह जे लाइ धीअरूं ऐं तव्हां जे लाइ पुट आहिनि. أم تسألهم أجرا فهم من مغرم مثقلون. या तूं इन्हनि खां कुझु उजरत घुरी थो जो जंहिं सां इहे तावान जे बोझ में दबियल आहिनि. أم عندهم الغيب فهم يكتبون.
या इन्हनि वटि ग़ैब आहे जो इहे उन जे ज़रिए फ़ैसिलो लिखनि था أم يريدون كيدا فالذين كفروا هم المكيدون या इहे कंहिं धोखे जो इरादो करे रहिया आहिनि पोइ काफ़िर पाण ई पंहिंजे धोखे जो शिकार थियण वारा आहिनि أم لهم إله غير الله سبحان الله عما يشركون या अल्लाह खां सवाइ इन्हनि जो को ॿियो ख़ुदा आहे अल्लाह इन्हनि जे शिरक खां पाक आहे وإن يروا كسفا من السماء ساقطا يقولوا سحاب مركوم ऐं जेकॾहिं इहे आसमान मां को टुकड़ो किरंदे ॾिसंदा त चवंदा त ही तह ब तह ककर आहे فذرهم حتى يلاقوا يومهم الذي فيه يصعقون पोइ तूं इन्हनि खे छॾे ॾे एसि ताईं जो इहे पंहिंजे उन ॾींहं सां मिलनि जंहिं में बेहोश कया वेंदा يوم لا يغني عنهم كيدهم شيئا ولا هم ينصرون जंहिं ॾींहुं इन्हनि जो को धोखो इन्हनि खे कुझु कमु न ॾींदो ऐं न इन्हनि जी मदद थींदी وإن للذين ظلموا عذابا دون ذلك ولكن أكثرهم لا يعلمون ऐं बेशक ज़ालिमनि जे लाइ इन खां अॻे हिकु अज़ाब आहे पर इन्हनि मां घणा माण्हू नथा ॼाणनि واصبر لحكم ربك فإنك بأعيننا وسبح بحمد ربك حين تقوم ऐं ए महबूब अवां पंहिंजे रब जे हुकुम ते क़ाइमु रहो जो बेशक अवां असांजी निगाहुनि हिफ़ाज़त में आहियो ऐं पंहिंजे क़ियाम जे वक़्तु पंहिंजे रब जी तारीफ़ कंदे उन जी पाकाई बयानु कयो ومن الليل فسبحه وإدبار النجوم ऐं राति जे कुझु हिसे में उन जी पाकाई बयानु कयो ऐं तारनि जे वञण खां पोइ